मधे जी पुलिस शाही बाज़ार में नौजवान के डोड़ाए गिरफ़्तार करण बैदि मधे जी थाणे ते आणे खेसि लाकअप करे छॾियो। गिरफ़्तार थियल नौजवान जी सुञाणप खानापुर वासी लाल मोहम्मद बिरोही तौर थी। लाकअप में गिरफ़्तार जवाबदार ॿुधायो त मूं मथां 2007 में पंहिंजे बिरादरीअ सां झेड़े जो केस दाख़िल थियल आहे, जंहिं करे ते मधे जी पुलिस मूं मथां हथियार सिधा करे मूंखे गिरफ़्तार करण जी कोशिशि कई। ऐं भॼी रहियो हुउसि त मधे जी पुलिस मूंखे गिरफ़्तार करे लाकअप कयो आहे। ऐं हिते मधे जी में महिमान थी आयल हुयुसि। ॿिए तरफ़ मधे जी पुलिस राब्ते करण ते ॿुधायो त गिरफ़्तार जवाबदार मथां खानापुर थाणे ते झेड़े जो केस दाख़िल थियल आहे, जंहिं करे खेसि गिरफ़्तार करे लाकअप कयो आहे। आजूज़ भुट्टो, इबरत न्यूज़, मधे जी।